ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह न्यायिक व्यवस्था म आम लोगन मन के विश्वास ल आगू लाए बर अदालती फैसला ल स्थानीय भाषा म बढ़ावा देके करिन आह्वान। प्रदेश म मुख्यमंत्री मितान योजना के काली ले होही शुरुआत अउ प्रदेश म काली 1 मई के मजदूर दिवस के मौका म लोगन मन ह बोरे बासी खाके मजूर मन ल दिही सम्मान। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह अदालती फैसला म उहें के माने स्थानीय भाषा ल बढ़ावा देके आह्वान करे हे। एखर ले न्यायिक व्यवस्था म आम लोगन मन के विश्वास बाढ़ही। नई दिल्ली म राखे गे राज्य मन के मुख्यमंत्री अउ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश मन के संयुक्त सम्मेलन के उद्घाटन सत्र ल संबोधित करत प्रधानमंत्री ह किहीन कि सरकार ह न्यायिक प्रणाली म प्रौद्योगिकी के संभावना ल डिजिटल इंडिया मिशन के रूप म जरूरी हिस्सा मानथे। ओमन किहीन कि ई-कोर्ट परियोजना ल मिशन के रूप म लागू करे जात हे। प्रधानमंत्री ह आजादी के 75 बछर पूरा होए ऊपर न्यायपालिका अउ कार्यपालिका के भूमिका अउ जिम्मेवारी ल घलो बतइन। ओमन किहीन कि अमृत काल म देश म अइसन न्यायिक व्यवस्था हो, जेमा जम्मो झन ल जल्दी न्याय मिल सकय। ए मौका म देश के प्रधान न्यायाधीश एन.वी. रमन्ना ह घलो अपन विचार बांटिन। प्रदेश म काली 1 मई ले मुख्यमंत्री मितान योजना शुरू हो जही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए योजना के शुभारंभ करही। योजना के तहत शहरी क्षेत्र म रहइया लोगन मन ल करीबन 100 ठिन सरकारी सेवा के लाभ घर बइठे मिल सकही। ए योजना म ड्राइविंग लाइसेंस, बिजली बिल, पानी बिल, राशन कार्ड, जाति प्रमाण पत्र अउ पेंशन ले जुड़े जम्मो सुविधा मन ह घर बइठे मिलही। योजना के मुताबिक मितान मन ह लोगन मन के घर म जाही अउ लोगन मन ल सरकारी सुविधा के लाभ दिही। ए जम्मो कामकाज डिजिटल होही। मुख्यमंत्री भूपेश बघेल के अपील ऊपर काली 1 मई के मजदूर दिवस के मौका म देश-विदेश के कोना-कोना म बसे प्रदेश के लोगन मन ह बोरे बासी खाके मजूर मन ल सम्मान दिही। प्रदेश के सांसद, विधायक, जनप्रतिनिधि अउ युवा मन ह घलो बोरे बासी खाके अपन संस्कृति के प्रचार करही। संगे संग सोशल मीडिया म हैशटैग लेबर डे 2022, हैशटैग बोरे बासी, हैशटैग सीजी मॉडल के माध्यम ले अपन फोटो या वीडियो शेयर करही। उहें, छत्तीसगढ़ होटल अउ रेस्टोरेंट एसोसिएशन ह घलो काली 1 मई के उंखर इहां काम करइया कर्मचारी अउ उंखर परिवार मन बर बोरे बासी के व्यवस्था करे के फैसला ले हे। त एती रायपुर के संस्कृति विभाग परिसर स्थित गढ़ कलेवा के मेनू म काली ले बोरे बासी थाली घलो एक ठिन व्यंजन के रूप म जुड़ सकही। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मजदूर दिवस के मौका म श्रमवीर मन ल बधाई अउ शुभकामना दे हवय। प्रदेश म अक्षय तृतीया के परब 3 मई ल माटी पूजन दिवस अउ अक्ती तिहार के रूप म मनाए जाही। ए मौका म कृषि महाविद्यालय रायपुर म राज्य स्तरीय सम्मान समारोह राखे गे हे, जेमा मुख्यमंत्री अउ कृषि मंत्री ह शामिल होही। उहें, जम्मो ग्राम पंचायत, जनपद अउ जिला पंचायत स्तर म कार्यक्रम राख के परंपरागत रूप ले माटी के पूजा पाठ करे जाही अउ ए मौका म धरती माता के रक्षा करे के शपथ घलो ले जाही। एखर अलावा कृषि महाविद्यालय म अवइया जम्मो महाविद्यालय, अनुसंधान केंद्र अउ कृषि विज्ञान केंद्र के संगे संग करीबन आठ जगह म 3 मई के अक्ती तिहार कार्यक्रम के आयोजन करे जाही। जिला के प्रमुख गौठान मन ल घलो ए कार्यक्रम ले जोड़े जाही। ए मौका म किसान, गौठान समिति अउ स्व सहायता समूह के सदस्य मन ल आने-आने फसल के बीजा, कृषि यंत्र बांटे जाही। कार्यक्रम के दौरान किसान मन ल प्रशिक्षण दे के संगे संग संगोष्ठी के घलो आयोजन करे जाही। बढ़िया स्वास्थ्य सेवा अउ मरीज मन ल बने इलाज देवाय बर प्रदेश के पांच ठिन सरकारी अस्पताल मन ल केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन मानक प्रमाण पत्र दे हे। एमा गौरेला पेंड्रा मरवाही जिला के आमाडांड, बस्तर के आड़ावाल अउ कांकेर जिला के कोटतरा प्राथमिक स्वास्थ्य केंद्र के संगे संग रायपुर के भाटागांव अउ दुर्ग जिला के टंकी मरोदा शहरी क्षेत्र स्वास्थ्य केंद्र शामिल हे। ए सफलता ऊपर स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह जम्मो अस्पताल के अधिकारी अउ कर्मचारी मन ल बधाई दे हवय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। राज्य म एसो के शैक्षणिक सत्र ले 50 नवा स्वामी आत्मानंद अंग्रेजी मीडियम स्कूल खोले जाही। मुख्यमंत्री ह एक ठिन ट्वीट म ए बारे म जानबा दीन। ओमन लिखे हे कि आगू घलो जइसन जरूरत होही, ओतका स्कूल तैयार करे जाही। जानबा के मुताबिक प्रदेश म ए बेरा स्वामी आत्मानंद अंग्रेजी मीडियम स्कूल मन म प्रवेश के काम चलत हे। 171 स्कूल मन म 126 स्कूल के 24,000 ले जादा सीट मन बर करीबन 1.5 लाख अर्जी मिले हे। एती स्कूल शिक्षा विभाग के प्रमुख सचिव डॉक्टर आलोक शुक्ला ह स्वामी आत्मानंद स्कूल मन के प्राचार्य मन संग समीक्षा बैठका म किहिन कि स्कूल मन म नवा शिक्षा सत्र शुरू होए के पहिली शिक्षक मन के जम्मो खाली पद ल भरे ले जाए अउ संगे संग बारिश ले पहिली जम्मो स्कूल भवन ले जुड़े कामकाज ल पूरा करे के निर्देश दिन। नगरीय निकाय मन म महापौर, अध्यक्ष अउ पार्षद निधि के पइसा ल बढ़ा के डेढ़ गुना करे के बारे म नगरीय प्रशासन अउ विकास विभाग डहार ले आदेश जारी कर दे गे हे। आदेश के मुताबिक 3 लाख ले जादा जनसंख्या वाले नगर निगम म महापौर निधि के राशि 2.25 करोड़ रुपया, 3 लाख से कम जनसंख्या वाले नगर निगम मन म महापौर निधि के राशि 1 करोड़ 12 लाख रुपया कर दे गे हे। अइसने नगर पालिक निगम म पार्षद निधि 6 लाख रुपया, नगर पालिका म 4.5 लाख रुपया अउ नगर पंचायत मन म पार्षद निधि 3 लाख रुपया कर दे गे हे। त उहें नगर निगम म एल्डरमैन निधि 4.5 लाख, नगर पालिका म 3 लाख अउ नगर पंचायत म 2,25,000 रुपया करे गे हे। मक्का मदीना के हज यात्रा बर प्रदेश के जम्मो अर्जी करइया मन के आवेदन ल मंजूर कर ले गे हे। छत्तीसगढ़ हज कमेटी के अध्यक्ष मोहम्मद असलम खान ह बतइन कि एसो हज यात्रा बर छत्तीसगढ़ ले 431 हज यात्री मन ह अर्जी करे रिहिन। ओमन बतइन कि राज्य हज कमेटी डहार ले जल्दीच हज यात्री मन ले जरूरी कागजात मंगवाए जाही अउ टीकाकरण बर शिविर के आयोजन करे जाही। खैरागढ़ के इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय म चलत 4 दिन के खैरागढ़ महोत्सव आज सिरा गे। महोत्सव के आखिरी दिन आज महाराष्ट्र के लावणी नृत्य के प्रस्तुति के संगे संग योगेश कुमार शंकर के शहनाई वादन अउ कलापिनी कोमकली के गायन होही। त उहें, महोत्सव के तीसर दिन काली पद्मश्री उस्ताद एफ वसीफुद्दीन डागर के ध्रुपद गायन ल सुनिन अउ छत्तीसगढ़ के लोक कलाकार दिलीप षड़ंगी के लोकगीत ल अब्बड़ सराहिन। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय वाले कार्यक्रम बातों बातों में म ए बखत रायपुर स्थित इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर गिरीश चंदेल ले विशेष भेंटवार्ता के प्रसारण करे जाही। ए भेंटवार्ता कृषि शिक्षा अउ अनुसंधान के आने-आने पहलू पर आधारित होही। ए भेंटवार्ता के पहिली कड़ी के प्रसारण आकाशवाणी रायपुर डहार ले काली बिहनिया 9 बज के 30 मिनट म होही, जेला छत्तीसगढ़ के सबो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। सुनइया मन ल बता दन कि आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले काली संझा 6 बज के 30 मिनट म जिले की चिट्ठी कार्यक्रम के प्रसारण करे जाही। समाचार एकांश के कार्यक्रम ल छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। ए बखत के अंक म बलौदाबाजार भाटापारा जिला के बारे म जानबा दे जाही। अब थोरकुन समाचार सार म। जनरल मनोज पांडे ह आज नवा सेनाध्यक्ष के पदभार संभालिन। ओमन जनरल मनोज मुकुंद नरवणे के जगह ल लिहीं। प्रदेश कांग्रेस कमेटी ह अमरजीत चावला ल संगठन के नवा प्रभारी महामंत्री बनाए हे। एखर पहिली चंद्रशेखर शुक्ला ह ए जिम्मेवारी संभाले रिहिन। अउ महासमुंद जिला म पुलिस ह आईपीएल क्रिकेट मैच के दौरान सट्टा खेलाय के आरोप म एक झिन ल गिरफ्तार करे हे। एखर तीर ले 10,000 रुपया ले जादा के पइसा बरामद करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह न्यायिक व्यवस्था म आम लोगन मन के विश्वास ल आगू लाय बर अदालती फैसला ल स्थानीय भाषा म बढ़ावा दे के करिन आह्वान। प्रदेश म मुख्यमंत्री मितान योजना के काली ले होही शुरुआत, अउ प्रदेश म काली 1 मई के मजदूर दिवस के मौका म लोगन मन ह बोरे बासी खा के मजूर मन ल दिही सम्मान। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।